रायगढ़ जिला में छत्तीसगढ़ प्रगतिशील सतनामी समाज के बैनर तले में रायगढ़ जिला के सतनामी समाज, समाज में एकता, संगठन में मजबूती और शिक्षा, व्यवसाय जैसे क्षेत्र में परोपकारी गतिविधि ला लेकर के जनहित विकसित करे बर तत्पर सतनामी समाज के पदाधिकारीगण कमर कस के समाज में एकता के भावना लेकर के अपन ऊर्जा ला प्रथम पंक्ति के कतार में लेकर के खड़े हवें। जे कड़ी में रायगढ़ जिला मुख्यालय के पुसौर ब्लॉक के सतनामी समाज मन समाज ला हर क्षेत्र में ऊर्जा प्रदान विकसित करे बर समाज हित के आईना ला लेकर के संगठन में मजबूती के साहस ला घलो दिखावत हवंय, जहां समाज के पिछड़ेपन, आपसी मतभेद ला दूर करे बर कंधा से कंधा मिलाए बर प्रगतिशील सतनामी समाज के युवा ऊर्जावान कार्यकर्ता सामाजिक परोपकार के भावना ला लेकर के अघुवावत हवंय, जेन विचारधारा ला खंड सतनामी समाज के नवनियुक्ति पदाधिकारीगण मन प्रगतिशील सतनामी समाज के बैनर तले में संत शिरोमणि बाबा घासीदास और बाबा साहेब भीमराव अंबेडकर के मार्गदर्शन पद चिन्हा ला लेकर के समाज में एकता के नेकता ला परिचय ला घलो बढ़ाए बर खंड पदाधिकारीगण मन ला जवाबदेह अधिकारी के नियुक्ति घलो करिन हावय, जहां रायगढ़ के पुसौर ब्लॉक के ग्राम चिखली में सतनामी समाज के जवाबदेह पदाधिकारीगण के नियुक्ति कर प्रगतिशील सतनामी समाज के शपथ समारोह के आयोजन घलो करिन हावय, जहां रायगढ़ के अन्य ब्लॉक के समाज के जनप्रतिनिधिगण, समाज के ऊर्जावान कार्यकर्तागण मन के मौजूदगी ह घलो देखा गिस हे, जहां पूर्व जिला अध्यक्ष, पूर्व ब्लॉक अध्यक्ष के अनुशंसा में सामूहिक शपथ ग्रहण समारोह के आयोजन कर समाज में परोपकार बर खंड प्रगतिशील सतनामी समाज ला दायित्व के भार ला घलो सौंपिन हवय। शपथ ग्रहण समारोह में जतकी जी प्रतिनिधि, जनप्रतिनिधि सब भाग ले रहिन और जतकी नवा पदाधिकारी बनिन हे, सब निर्विरोध रूप से बनिन हे। और आज ओमन के शपथ ग्रहण समारोह आयोजन रहिस और शपथ ग्रहण समारोह के बाद में उद्बोधन कार्यक्रम होथे और सब गांव ले सब सदस्य मन उपस्थित हो रहिन और बहुत संख्या में उपस्थित होके समाज के विकास बर कैसे ओमन के विकास करना है, ये सब चीज़ ला चिंतन मनन करके आज के सभा के आयोजन किए गए रहिस। आप मन के परिचय बताओ। मैं मोहन लाल कुर्रे, पूर्व ग्रामीण जिला अध्यक्ष, बहुत बड़े प्रगतिशील छत्तीसगढ़। पद के दायित्व मिले हे, समाज ला आगे बढ़ाए बर शिक्षा और बेरोजगार और व्यापार के प्रति कैसे समाज ला आगे बढ़ाबो, ओकर बर प्रयास करबो। और सब हमर जो पुसौर ब्लॉक जितने भी सतनामी समाज के निवासरत हैं, सब गांव ला जाके हमन सतनामी समाज ला शिक्षा और बेरोजगार और रोजगार के प्रति जागृति पैदा करबो। यही आशा विश्वास के साथ में समाज ला बने हे, त निर्वहन कैसे करना है और महिला के उत्थान के बारे में बताओ कि कैसे ओमन ला आगे लाना है। बोल दो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। आज प्रगतिशील सतनामी समाज में जो नया गठन होइस हे, ओमे मोला सचिव के पद मिलिस हे। और महिला के उत्थान, ओमन के विकास बर मैं अतकी कहना चाहत हूँ कि ओमन ला, महिला मन ला हर क्षेत्र में जैसे आगे हे, तो ओमन ला अउ अधिक से अधिक आगे आए बर, ओमन के कार्य क्षेत्र ला बढ़ाए बर और ओमन के शिक्षा और विकास बर जो भी हमन ला मतलब दायित्व मिले हे, ओमन आगे करे के अपन तरफ से कोशिश करबो। और इसी आशा और विश्वास के साथ जय हिंद, जय भारत। तोर परिचय बताओ, तो समाज ला कैसे विकसित करना है, ओकर बारे में बताओ। आप सभी को जय भीम, जय सतनाम। हमारे सामाजिक व्यवस्था जो वर्ण व्यवस्था पर आधारित है, जिसमें हमें निम्न पायदान पर रखा गया है, जिसका दंश आज हम झेल रहे हैं। हमारे महापुरुषों ने जो संघर्ष किया है समाज में हमें समता, समता, बंधुता, न्याय, भाईचारा लाने के लिए, उसी को आगे बढ़ाते हुए हमने एक संगठन का निर्माण किया है, प्रगति छत्तीसगढ़ सतनामी समाज। और इसमें हम गांव-गांव घूमकर इस संगठन के माध्यम से हर जाति, हर वर्ग में भाईचारा बनाना चाहते हैं और एक सशक्त राष्ट्र के निर्माण करने में अपनी अमूल्य भूमिका निभाना चाहते हैं, जिसमें आज हमारा समाज पूर्ण रूप से आगे आ रहा है और भाईचारा बनाने में हम सफल हो रहे हैं। और यही हम चाहते हैं कि हमारे जो नव पदस्थ आज जो शपथ ले रहे हैं, वे भी अपना कार्य जारी रखेंगे और भाईचारा बनाकर समाज में एक अपना कीर्तिमान स्थापित करेंगे। इतना ही कहकर मैं आप सभी को पुनः जय भीम, जय सतनाम, नमो बुद्धाय। पहले परिचय बता दो सर कि आप। मैं रविशंकर भारद्वाज, पेशे से शिक्षक हूँ और अभी पिछले 3 साल विकासखंड स्तरीय अध्यक्ष का कार्य किया है और हम हर जाति, हर वर्ग के साथ भाईचारा बनाने में सफल रहे हैं और हमें बहुत कुछ अभी काम करने की आवश्यकता है, जिसमें आप सबके सहयोग की अपेक्षा रखते हैं। ठीक, धन्यवाद।